यदि आप हमारे चैनल के सभी गाने को पसंद करते हैं तो डीडी प्रोडक्शन हाउस के यूट्यूब चैनल को लाल बटन दबा के सब्सक्राइब करें और घंटी के निशान को जरूर दबाएं। चोली कीन के नया नया देव चुमाले बोला ससुरा में चोली कीन के नया नया देव चुमाले बोला ससुरा में presented by DD Production House, Sakri. DJ Sumit Satish, DJ Sumit Satish, DJ Sumit Satish. Rayma, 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 Rayma. ससुरा में तंग करतौ तोहर भतारा रखी है बजा के छौरी लभर के बखरा ससुरा में तंग करतौ तोहर भतारा रखी है बजा के छौरी लभर के बखरा हने त बियर दारू पी लेबो चोली कीन के नया नया देबो चुमा लेबो ला ससुरा में एबो गे चोली कीन के नया नया देबो चुमा लेबो ला ससुरा में एबो चुमा लेबो ला ससुरा में एबो चुमा लेबो ला ससुरा में एबो गाल दुनु काट लेबो कोरा में बांध के आशिक छियो तोहर नया डिजाइन के छियो तोहर नया डिजाइन गाल दुनु काट लेबो कोरा में बांध के आशिक छियो तोहर नया डिजाइन के मूड है तो गरम तोरा भुइया में सुतेबो होठ कलाली तोहर खड खड खेबो हछिया यादव जी पावर देखेबो चोली कीन के नया नया देबो चुमा लेबो ला ससुरा में एबो गे चोली कीन के नया नया देबो चुमा लेबो ला ससुरा में एबो एबो गे चुमा लेबो ला ससुरा में एबो DJ Sumit Satish, DJ Sumit Satish, DJ Sumit Satish. Rayma, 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 Rayma. सैज सबर के रहिया पीपर के छाव में धर्मवीर धुरंधर संग एबो तोरा गाँव में धर्मवीर धुरंधर संग एबो तोरा गाँव में सैज सबर के रहिया पीपर के छाव में धर्मवीर धुरंधर संग एबो तोरा गाँव में राइटर पंकज के साथ में लेबो ललकाया पाछी लका मिला लाएबो तोरा भतरा से हम नहीं डरेबो चोली कीन के नया नया देबो चुमा लेबो ला ससुरा में एबो गे चोली कीन के नया नया देबो चुमा लेबो ला ससुरा में एबो ससुरा में तंग करतौ तोहर भतारा रखी है बजा के छौरी लभर के बखरा ससुरा में तंग करतौ तोहर भतारा रखी है बजा के छौरी लभर के बखरा हने त बियर दारू पी लेबो चोली कीन के नया नया देबो चुमा लेबो ला ससुरा में एबो गे चोली कीन के नया नया देबो चुमा लेबो ला ससुरा में एबो रिकॉर्डिंग बाय डीडी प्रोडक्शन हाउस सकरी 97 084 45 722।